नमस्कार। महागठबंधन में सीट शेयरिंग पर अभी तक जे पहला फेज के नामांकन रद्द मने खत्म भी हो गए। जे 6 नवंबर के जे पहला फेज के चुनाव जे है ओकरा लागी नामांकन मने खत्म भी हो गई, मैं ओकर तिथि 17 तारीख के खत्म भी हो गई। और अभी तक सीट शेयरिंग में मतलब महागठबंधन में तेजस्वी यादव जे महागठबंधन के एक तरह से नेता हथिन, माने इंडी अलायंस में अभी तक सीट शेयरिंग में खूब सिर फुटौअल, माथा फुटौअल, इधर उधर बयान, इधर उधर प्रत्याशी, एक एक दू दू के खिलाफ प्रत्याशी दे देवल जा रहा है। अब कितना दिन रह गई, अब मने महज मामूली कितना दिन रह गई, मने 1 महीना भी न रहे। आज 19 हो गए या 14 नवंबर के चुनाव नतीजे आ जीते, आ कोई एकता न, सब में लग रहा है दुश्मनी, बोलचाल भी नहीं है पहले से। मुकेश सहनी के भी वीआईपी पार्टी के जे हलथिन, निषाद के नेता जे मल्लाह सन ऑफ मल्लाह कहल जालथिन, उनकर तो और खराब स्थिति है। वो डिप्टी सीएम बनेला प्रयास कर रहलथिन हल, उनका तो और खराब स्थिति होल है, कोई महत्व न दे रहा है। इधर कांग्रेस और राजद में माने राहुल गांधी में और तेजस्वी यादव में बातचीत उस तरह से अब न हो रहा है। वो सीट पर ओहू खड़ा, उस सीट पर ओहू खड़ा। कुटुंबा से जहाँ से प्रदेश अध्यक्ष हथिन कांग्रेस की, वहाँ से भी अब चर्चा है कि वो कह रहा है, सोशल मीडिया में लिख रहा है एक सैंडल पर कि इनकलाब अब होगा, किसी से झुकेंगे नहीं, किसी से डरेंगे नहीं, इनकलाब अब क्रांति होगी, ऐसे लिख रहा हथिन। एकरा से तो सीधे लग रहा है कि कहीं ना कहीं नीतीश कुमार के हटा करके जो तेजस्वी यादव मुख्यमंत्री बनना चाहते, कैसे ही सब हो गई, इतना इतना गड़बड़ कैसे हो गई, यहू सवाल है। तो फिर से अब ऐसे अगर रहती तो कौन नतीजा होती, जब अनुमान लगा सकहू। ये तो सोचे समझे के चीज है कि गठबंधन में, महागठबंधन में सीट शेयरिंग के लेकर के होली, एनडीए अलायंस में भी होले हल, एनडीए में भी होले हल, कुछ दिन 2-4 दिन खटपट चल रही, चिराग पासवान में, नीतीश कुमार में, भाजपा में, उपेंद्र कुशवाहा में, जीतन राम मांझी में कुछ चल रही, लेकिन वो सब बड़ी समझदार निकलल थी, मान गलथिन, 6 सीट पर मान गलथिन, उपेंद्र कुशवाहा 6 सीट पर मान गलथिन, जीतन राम मांझियो 6 सीट पर मान गलथिन। एगो महुआ सीट लागी होले हल कि पहले उनका उपेंद्र कुशवाहा के देवल गेले हल, तो उनका चिराग पासवान प्रत्याशी उतार दिलथिन संजय सिंह के, तो फिर जो होली कि उनका दूसरा सीट देवल गेले। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह यहाँ आयल पटना में मौर्या होटल में ठहरलथिन, सबसे मिललथिन जुललथिन, तो हो गई वो क्लियर हो गई। अब नीतीशो कुमार खुश हथन, बीजेपी वाला भी खुश हथन, उपेंद्र कुशवाहा भी खुश हथन, चिराग पासवान भी खुश हथन, जीतन राम मांझी भी। इधर देखो कि अभी तक चल रहा है झिंगा मुस्ती, माने इधर उधर इधर उधर इधर उधर हो रहा है एकदम अभी तक, उनकर सीट पर वो, उनकर सीट पर वो, उनकर सीट पर वो, इस तरह से चल रहा है। बारसलीगंज में देखो कि बारसलीगंज, नवादा के बारसलीगंज में मंटन सिंह के कांग्रेस दे दिल के प्रत्याशी बनल के। अब बाद में सुनल गई कि अशोक महतो की धर्मपत्नी अनीता महतो के भी राजद से टिकट मिल गई, वही हो गलो। ऐसे बहुत सीट है। पहले बौरा गोराम में जो है वो दरभंगा के बौरा गोराम में होली कि उनका टिकट देवल गए इनका मुकेश सहनी के, तो वो अपन भाई के संतोष सहनी के प्रत्याशी बनवा दिलथिन। ओकर बाद सुनल गलो कि जे राजद के भी देवल गेलै। फिर राजद की तरफ से एगो लेटर निकालल गेलै, चिट्ठी लिखल गेलै कि ना ई सब नहीं है, मुकेश सहनी के सीट देवल गेलै। ऐसा दर्जनों सीट में चल रहा है काफी फ्रेंडली फाइट। आ हद तो ई होले कि झारखंड मुक्ति मोर्चा जकर सरकार है झारखंड में, वो ओकरा 2 सीट न मिले, वो नाते तोड़ लेलकै। झारखंड मुक्ति मोर्चा 6 गो सीट पर अकेले चुनाव लड़ती है वो, माने अब जहाँ से राजद भी होते, कांग्रेस भी होते, लेफ्ट के भी प्रत्याशी होते, अब वहां से झामुओ भी लड़तो, तकरा में तो जीत निकलती ना नीतीश कुमार के पार्टी या फिर भाजपा या फिर एनडीए के प्रत्याशी। तो काफी झोल झाल हो गलो एक तरह से। जो सत्ता परिवर्तन के बाद तेजस्वी यादव कह रहा थुन, अभी भी कह रहा थे, वैसे में लग रहा है बड़ी मने सब जनता जनार्दन जो देख रहा थी। वैसे में सरकार बनावे के पहले जब इतना झोल ही जब सीट भी बांटे में, तो सोचो कि मंत्री लगी का होती, महाभारते हो जीती। तो ये सब अब साफ जनता के सामने एकदम मायने की तरह सब तस्वीर फिल्म चल रहा है। आजकल सोशल मीडिया के युग में कोनो बात कोई से छिपल न रहा, पल पल के खबर, हजारों गो चैनल है, हजारों गो सोशल मीडिया, लाखों गो यूट्यूबर हथिन, सब एकदम रात दिन एकदम मने जीविको के जीविकोपार्जन के भी साधन है, तो रात दिन मेहनत कर करके एकदम एक एक पल के खबर, भीतर के खबर परोस रहलथिन। तोरा में कोई बात छिपे के है? साफ जनता के सामने सब कुछ पहुंच रहा है। तब नीतीश कुमार तो लग रहा है कि नीतीश कुमार कहीं ना कहीं फिर से जो है वो यही सब कर दे रहलथिन, सुविधा कर दे रहलथिन। ऐसा लग रहा है कि सुविधा कर महागठबंधन के सीटवे नहीं अतै, विधायक के संख्या न रहती तो बनबो कैसे सरकार, परिवर्तन कैसे करबो? खटारा की सरकार 20 साल से ही कहलू तो वोटर अधिकार यात्रा भी निकाल लो, फिर तेजस्वी यादव बिहार बदलाव यात्रा निकललथिन, तब एकते न रहलो, सब एकजुट न रहल तब फायदा कहाँ होलो? अभी तक तो यही दिख रहा। अब देखा कोई करिश्मा हो जाए 14 नवंबर के तब तो कुछ कहने नहीं है। करिश्मा तो होबे कर है ना। जैसे अब जनते जनार्दन खूब नाराज रहती तब पलट के रख देती। फिर उनका तेजस्वी यादव के जरूरत है और राहुल गांधी के जरूरत है और लेफ्ट के जरूरत है मुकेश सहनी के। वो जनते खुद डिसीजन ले लेलकै। नीतीश के चललो न कोई के चललो, न पीएम मोदी के चललो, न केंद्रीय गृह मंत्री अमित शाह के, जनता पलट देलकै। ऐसनो हुआ है, होबे करे है, तो ओकरा का करबू? तो ऐसा अगर जनता, बिहार के जनता के मन मिजाज में होती कि नीतीश कुमार के पलट देवी तो वो ठीक है कि जनता के वो तो पतो चल जती जनता के ऐसा, लेकिन वैसन सत्ता विरोधी लहर न देखल गेले है बिहार में, ये भी बात है। नमस्कार।